बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारा वारो असां अलफ वा ओ जा आवाज़ पढ़ंदासीं। पहिरीं हिजे पोइ उन खां पोइ आवाज़ अलफ वा ओ, बे वा बो, बे वा ओ, भे वा भो, ते वा तो, थे वा थो, टे वा टो, ठे वा ठो, से वा सो, पे वा पो, जीव वा जो, जे वा जो, झे वा झो, ने वा न्यो, चे वा चो, छे वा छो, हे वा हो, खे वा खो, दाल वा दो, धे वा धो, डे वा डो, डे वा डो, ढे वा ढो, ज़ाल वा ज़ो, रे वा रो, रे वा रो, ज़े वा ज़ो, शेन वा सो, शेन वा शो, स्वाद वा सो, ज़्वाद वा ज़ो, तुए वा तो, ज़ुए वा ज़ो, ऐन वा ओ, गैन वा गो, फे वा फो, फे वा फो, काफ वा को, काफ वा को, खे वा खो, गाफ वा गो, गे वा गो, घे वा गो, ङे वा ङो, लाम वा लो, मीम वा मो, नून वा नो, णे वा णो, वा वा वो, हे वा हो, हमज़ वा ओ, ये वा यो। ये हा उचार ऐं आवाज़। हाणे सिर्फ़ु पढ़ंदासीं अलफ वा ओ जा आवाज़। ओ, बो, बो, भो, तो, थो, टो, ठो, सो, पो, जो, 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 न्यो, चो, छो, हो, दो, धो, डो, डो, ढो, ज़ो, रो, ड़ो, ज़ो, सो, शो, सो, ज़ो, तो, ज़ो, ओ, गो, फो, फो, को, खो, गो, गो, घो, ङो, लो, मो, नो, णो, वो, हो, ओ, यो। ये हा अलफ वा ओ जा आवाज़। वीडियो खे लाइक कंदा, शेयर कंदा, फॉलो कंदा।